ओय ओय कौन चलती तुम दी जणार ये कौन कर रे ये बुद्धा भितर कौन कर तू ए तू कौन खाऊ ए हैं अरे तुमर कौन दुकान दीच आउ दुकान कौन कौन सब बिकुच चॉकलेट कुरकुरी मिक्सचर सब खाଉଛି छोट पिला चॉकलेट कुरकुरी अच्छी बड़ पिला बड़ पिला सफल खैनी विमल सब अच्छी सफल खैनी विमल आ बुढ़ा मान पढ़ा पिला कौन एरा कौन बड़ चॉकलेट हाँ बिस्किट हाँ काठी चॉकलेट पान चॉकलेट कॉफी चॉकलेट हाँ विक्स हाँ पेन हाँ सब जलजीरा सब खाଉଛି अच्छा ये कौन ओजन करके दौच एथिरे आलू बाइगण कखारू सब ओजन करी दिया आलू बाइगण कखारू सब बिकुच आ कुआडे कौन पंडा नहीं थिलो हैं आ पंडा कुआडे नहीं थिलो चोरे आनलनी रे रुआ अच्छी कि रुआ सरीगला आ कौन कूअरु पानी काढुच बिना दौड़े कौन रोषे हम आसुना रेडी हाथ लाग नहीं